आ जाओ ना बेबे, कितना टेम लगाओगे? घणा ए टेम हो गया। हाँ, बेबे। मैं नहीं होती। हाँ। वो बड़ना छोरा तो आया कोनी। बाट देख ली उसकी। डिम्पल का फोन आया था, काम हो गया उनका तो। कोई बात ना, उसना काम हो गया ना तो आपां चाल पड़ांगे बेटा। हाँ माँ, राज ने तो बुला ल्यो। कित गया वो? राज, सामान लेण गया होगा दिखे। राज! यो हूँ भी ढीला ए सै। हाँ माँ। आ राज, अरे कितनी देर होगी? माँ, बाहर सूं, थारी बाट में देख खड़ा रह्या हूँ। ले। कसूता चा चढ़ रह्या, आगे ए खड़्या सै। तो अच्छी बात सै, चा तो चढ़ना ही चाहिए, ब्याह नहीं सै उसका। चलो, उतरो। बढ़िया काम हो गया ना माँ? खूब सुथरा, छोरी सुथरी थी, निगाह में आगी, मेरे तो भिड़ती ए निगाह में आई। हाँ, देख ले, देराणी आ जाएगी मेरे। हाँ रे, तेरे पसंद आई के छोरी? हाँ माँ, मेरे तो पसंद सै। चलो, बढ़िया। भाई, ब्योंत तो गरीब सै, बाकी छोरी सुथरी सै। ब्योंत का के कहणा माँ, ब्योंत अपणा घणा बढ़िया है। अर गुण देखे जा हैं, रपिया के गैल जाया करे। बेटी, गुण तो घर नै आवेगी जब देखांगे किसी की सै। ना, मन्ने तो ठीक लागी, बहुत पसंद आई मेरे तो। चलो, दोनों दौर जिठाणी सुथरी मिलजुल के नै रहिए। चलो, आ जाओ, ये गली में बात करोगे। परिवार में देख के तो ठीक ही लागे है ना? हाँ। बता, जै किमे कमी लागती हो ना, इब्बे बता दिए, कदे बाद में फिर सुनावे हमने। मेरा तो पेटा भर रह्या है, इब थम थारी देख ल्यो। बस फिर हमने के देखणा, जब तेरा ही पेटा भर गया तो। बेटा, तेरा पेटा भरना चाहिए, हम तो तेरी गैल सां। चलो। हैं? अरे न्यू कहा है, कितना भी गरीब हो, अपणी बेटी नै थोड़ा मोटा तो दे के भेज्या करे। हाँ, इतनी गरीबी ना जो सोचां हां। फिर बेबे, जल्दी ए करवा दूंगा ब्याह। और चट मंगणी पट ब्याह। और राज के मन में लाड्डू फूट रहे हैं, यो बतावे कोनी, पाछे बतावेगा। चालो इब घर नै चालो। अरे, भीतर चा पी ल्यां। एक और ठा के लेके गए थे, वो के कहे थे? बस कुछ ना, न्यू लेण देण की बूझे थे, अर न्यू बोले भाई बातचीत कर ले, मखा कर राखी बातचीत, बस न्यू ये बात थी। समझ तो गई थी मैं। तन्ने तो मना कर दिया ना कि हमने किमे नहीं चाहिए? ना, ना, मन्ने तो मना कर दिया। अर मन्ने न्यू भी बता दे, फोन नंबर ले आया सै के उसका? ना, मैं ना ले आया फोन नंबर, फोन नंबर। फिर ले दिए। फोन नंबर नहीं, के मेरा फोटो ही खींच ले आया हो। है माँ, तू समझी कोनी। हाँ। इब रिश्ता पक्का कर दिया। हैं, इब न्यू सोचा है बात क्यूकर करूं, जद बूझूं मैं इसतै। हाँ बेटी, तुम दोनों कट्ठी चा पियो थी। तन्ने भी उसमें गुण दिखे होंगे किसे एक से। मन्ने तो बहुत ही बढ़िया लागी मौसी वा, ठीक थी बोलण की भी अर नाक नक्शा भी सुथरा सै। बस तो तुम दाऊ रही हो, आ जाओ। चलो। पाँच पतासे लंगा का जोड़ा ले माथा पे जाइयो जी, जिस डाली म्हारी माता बैठी, वा डाली फल ल्याइयो जी, नै भी जाइयो, झुक भी जाइयो, टंड के झोले ल्याइयो जी। पाँच पतासे लौंगा का जोड़ा ले पितरां पे जाइयो जी, जिस डाली म्हारे पितर बैठे, वा डाली झुक जाइयो। आ जाओ बेबे, रुक जा बेटी, उरे खड़ी हो जा, मैं नून राई ले आऊं, 70 चुराहे उलांडे होंगे। बस उरे खड़े हो जाओ भाई, गेट तक। ले मेरे पितर देवते हो, दाऊ मेरे बालकां का जोड़ा बनाया राखियो। आ जाओ। पूरे गाम में रुक्का पाट जावेगा, बहू तो एक कै आई सै भाई फलाण्या कै। मंजू, हाँ बेबे। घाल दे बेबे मुँह दिखाई। बेबे, थम बड़े हो, थम घालो पहला। ले मेरी बेबे, बात के सुथरी कहवै है। ले बेटी, मुँह दिखाई, हाथ बोज के नै ले ले। हैं? दूधां न्हाओ, पूतां फलो। सुथरी आगी बहू तो। ले बेटी। सदा स्वागत। बटुआ लिया है बेटा। बहू के ल्याया सै, बस गजब का ए गोला सै। देख, मन्ने ना कहती बड़ी माँ अक बेटी तू भी मुंह दिखाई घाल दे, अपणी ए बातां मगन हो जा ले जदे। बेटी, तेरी तो दसू आंगली घी में डूब री सै, तेरा ए रमला फमला सै, मेरे लेखे सै तू किम्मे भी घाल। म्हारा दौर जिठानियां का फर्ज था, वो हमने कर दिया। ले बेबे, तन्ने तागा भी ले राख्या सुथरा सुथरा तेरी खातर, वो पाछे दी तसल्ली तै। हाँ माँ। हाँ। इस इसका बटवा भरोगे अक मेरी भी जेब गर्म करोगे? ले, बहू देख ले कितनी समझदार सै। और के चाहिए तन्ने? इतनी सुथरी तो बन्नो ल्या दी तेरे, हैं? बेटा राज, तेरी खातर तो मन्ने देखे चैन गिड़वा राखी सै। अच्छा। हाँ, बहू का हार बनवाया तो तेरी चैन भी गले में गैल करवा दी मन्ने। पकड़ तो तेरे पैसे, मन्ने कोनी जरूरत। देख ले कितनी तावली पलट गया। अर बड़ी माँ, एक बात बताओ, सब मुंह दिखाई घालै, बंदड़ा भी तो बंदड़ी ने मुंह दिखाई दिया करे। यो इसकी खातर तो आंगली की गुट्ठी करवा रहा सै। ले, मेरे तै तो बताई भी कोनी इसने। सरप्राइज था, किमे रहण दो ना, रहण दो। ठीक सै, सरप्राइज दे दिए। मन्ने कौन सी गुट्ठी तेरी देख ली, पर आओगा उसे दिन तो दिखेगी। तो बता तो दई। बेटी, सबके आगे ना कह्या करै, छोरा तो शर्मावै सै ना बहुत घणा। ना, कितना ना शर्मावै यो, दिखा कोनी कितना बोलण लाग रहा। बस बस, ये बातां नै फोड़े जाओगे के? बेचारी बहू थक गई होगी। ले चालो, और खिचड़ी भी बन रही है, उसका भी सूण कर ल्यो। ठीक सै माँ। चल। जा बेटा, पहले तो इसने खिचड़ी खुआ दिए, हाँ, और फिर थोड़ी ही सुआ दिए, रात की नींदी सै। आप भी चालो ना, के करोगे? और थारे बिना के है? ऊपर थोड़ा यो धरया ढका करया उस बेटी। चलो। मेरी दुरानी सै, सदाए मन्ने बेटी बना के राखी सै। घर किसा लग गया? घर तो बढ़िया, घर के लोग होने चाहिए, उनका व्यवहार होना चाहिए, वो बहुत बढ़िया है। अच्छा, और मैं न्यू पूछना चाहूँ था, अगर आप बुरा ना मानो तो। हाँ हाँ, पूछो, आपकी बातां का के बुरा मानूंगी? आपका पास्ट में कोई लड़का था? हाँ, पर वो मेरा नॉर्मल फ्रेंड था ओनली। और जब रिश्ता होया अपना, तब मैंने उससे कह भी दी थी कि मेरा रिश्ता हो गया है, मेरे ते तो कोई वास्ता ना राखिए, ना अपनी कदे कोई बातचीत होंगी। उस टाइम वो अजीब ढाल की बात करे था, मेरे कुछ समझ में ना आई। अजीब ढाल की बात मतलब? मतलब उसकी कोई नाराजगी थी उसमें? हाँ, मन्ने ऐसा ही कुछ लाग्या कि शादी तै वो खुश ना है, पर पता ना क्यों म्हारे बीच में कदे कोई गलत रिश्ता नहीं था, ना कोई गलत बातचीत। पर जब रिश्ता का बेरा पट्या उसने, तो उसका अलग ही बिहेव हो गया, जो मन्ने आज तक नहीं देख्या। पर हाँ, मैं आपने यकीन दिलाऊं हूँ कि आप तै ब्याह होण के बाद मेरा किसे तै कोई वास्ता या कोई रिश्ता नहीं है। मेरे खातर सब किमे आप हो। अगर उसके बाद भी आपने यकीन ना होता ना ना तो पगली, किसी बात कर रही है? मेरे खातर तो यह बहुत बड़ी बात है कि तने मेरे आगे सारी सच्चाई बता दी। बस, अपने बीच सब कुछ बढ़िया रहेगा। अब बेबे, वे लाडू बांट दिए? जीजी, एक आधा घर रह रहा है, बाकी के तो मैंने बांटे दिए। और फिर वो खराब होंगे, किसी का मुंह पड़ जाएंगे, वो भी बढ़िया है। हाँ, अर मैं तो नू सोचू थी, मखा देख, इनका बाप तो सै कोनी, ऊं तो सारे काम बढ़िया हो गए, है ना? हाँ, सुथरा काम हो गया। हाँ, अर सेवा पाणी भी उनने अच्छी कर दी थी बालका की। कसर ना छोड़ी बेटी आला ने तो। और अरे बहू भी देख लो, एक एक काम नु पूछ के करे है। हाँ। ठीक सै, बालका की जोट सुथरी मिल गई बेबे मंजू। माँ, हाँ। दोनों की दोनों की बतलाओ हो? ए, आज बेटी तेरे तै के छुपावांगे, तू काम लाग रही थी, न्यू कह रही थी। हाँ, प्रिया नाम सै ना? हाँ, प्रिया नाम सै, इब थमने याद कोनी हो तावली सी। हाँ, बस बेटा बुढ़ापा में थोड़ा दिमाग ही सही हो जा है। हाँ, हो जा करे। हाँ, मैं न्यू कहूँ थी। के? तू तो मन्ने समझा दी प्रिया तो सारी चीज, कित के सामान धरा, न्यू बोली आज रसोई में रोटी मैं ही बनाऊंगी, बनान लाग रही सै वा। बेबे, रोटी तो वा बनावेगी, उसतै है ना, एक तोहफा दिया कर। जिस दिन खाणा बनावे ना, हाँ, अच्छा खाणा बनावेगी ना, उसके हिसाब तै बेटा, उसतै आपां नै एक बढ़िया तोहफा देंगे। अच्छा, बेरा सै मन्नै बड़ी माँ, बताओ के, मन्नै भी मिल्या था, पर मैं न्यू कहूँ सूं बढ़िया ही बनावेगी वा, बताया ही मैं उसनै के बनाणा है। तो एक काम नहीं कर ले? के? मेरा हार तो तेरै घाल दिया था जिस टाइम तन्नै खाणा बनाया, क्यों हलवा, खीर अर सब्जी रोटी स्वाद बनाई थी, तो ईब तेरा नेग सै, मैं के सदा जीऊंगी, ठीक सै ना? जो घालणा है ना, वो घाल दिए। रसोई का काम तेरा था अर ईब तन्नै प्रिया तै सौंप दिया है बेबे, अर वो काम ठीक सै बहू धोरै करवाइए। क्यों इतनी चिंता करो सो? ठीक है, घाल द्यांगे। अर वो भी अपणे घर नहीं रहणा है, उसके धोरै रहेगा तो भी। मैं तो न्यू कहूँ सूं, थमनै किसी की लागी प्रिया, स्वभाव ठीक सै ना इसका? बेटी, कोई कमी नहीं बाळकां में। जिसी मेरी बड्डी आई ना बेटा, इसी अब आगी। अरे दाऊ रहियो बेटा, तेरा सुसरा है ना, बहुत कमल आदमी था, पंचायतां में बैठा करता। अरे बेटा, उसका नाम कमाइयो। ए माँ, मैं तो कहूँ थी, मैं ली बेबे नई नई सै ना, भी आँख खुले ना तो वारी उठ जाया कर, कोई आंट कोनी। हाँ। बड़ी माँ अर माँ इसी कोनी तन्नै डांट मारेंगे, फिर भी न्यू बोली ना, मन्नै शर्म आवै। देख, अपणा आप तै सोचै इतनी तो वा। तो रे बेरा पाट जा बाळक का, किसे एक संस्कार है। बेटी, देखे, पहले तो समझ ले, तू उठिए, तू उठ के ना, अर एक बर्तन भांडे खुड़कावेगी ना, तो उसकी आँख खुल जावेगी, गैल गैल उठ लेवेगी। आजकल घणे चंट हो रहे सै बाळक, बर्तन खुड़काण की जरूरत कोनी, अलार्म लगा के सोवै वे। उठ के नहा धो भी ले, बेरा ही कोनी पाटै। मन्नै वा जगावै सै, खुड़का करै ना, जद काम करै, जद मैं उठूं हूँ इब तो। चलो। चलो, सुथरी ये बात सै। आपां नै अच्छे कर्म कर राखे थे, जो इतनी बढ़िया बहू मिल गई, है ना? अर मैं न्यू कहूँ थी, थमनै थारा काम सुलटा लिया कि किसे का देणा सै, लेणा सै, कर लिया? यो काम मेरा जुम्मा है बेटा, अर मैं आप कर ल्यूंगी, थम चिंता मत ना करो। अर मंजू है, हाँ, कोई काम की जरूरत पड़ जाओ ना, तो इसनै बता दिए। अर मेरा तो बेटा इसा है, सत्संग में चली जाऊँ, कोई गीता में बुला ले, मैं बाहर भीतर का करी जाऊँ सूं। अर या थारै धोरै सै, अर इसतै बूझ के ना करती रहियो बेटा। ठीक सै। किमे तो दे दा दिया, ये सफाई करण वाली आई थी ना, इनतै भी दे दिया, ठीक, बर्तन मांजे थे, इनतै भी दे दिया, अर तेरी मौसी अर उनतै भी दे दिया। ईब कित जाओ हो? के मैं करूँ कोनी मैं? हाँ, जाओ तो कर ल्यो, जाओ। कोई ना, कर ल्यो। और के? बैठा तो रह ही कोन जा। मैं न्यू सोचूं दो घड़ी आराम तै बैठ जाओ, लेकिन नहीं, इनकी आदत तो जावे ही कोनी, काम में ही लागी रहेंगी। माँ, ठीक सै, काम भी तो घणा ही सै, कितना ही कर ल्यो, न्यू लागै ही कोनी किमे कर लिया। ये तो बड्डी काम करी जा अर छोटी बैठे, फिर अच्छी थोड़ी। ए मंजू, मेरी समझा कर तू बात नै। बेटी, बैठा तै काम ना चालै, अर बैठ गया ना, तो फिर बढ़िया बात कोई नहीं। मैं तो देखे उठ के ना कुछ काम लागूं सूं। हाँ, ठीक सै माँ, जा कर ले। ए माँ, तन्नै बेरा सै ना, इस माँ का ना बड्डी का बहम रह है। के बहम रहो था? घणा ए बहम रह, बेरा ना क्यां की चिंता लागी रह है, न्यू भी कर ल्यूं, न्यू भी कर ल्यूं। अर मैं तो न्यू सोचूं थी कि के काम करण की उम्र रह रही सै, पर ठीक सै, करण दे जी मारी, मैं जदे तो कोनी नाटी। जब तक ये अपणा हाथ तै काम नहीं कर ले ना, इनकै तसल्ली कोनी होवै, शुरू की आदत है। ठीक सै। हाँ। बड्डी माँ तो किसे में कमी कोनी काढै। मैं थारे तै पूछूं हूँ। के? थमनै तो ठीक लागी ना प्रिया? हाँ, ये बहुत बढ़िया है, जिसी मन्नै चाहिए थी ना, उसी मिल गई। अर राज तै और बूझ लियो, लगा भाई ठीक सै, निभ जाएगी थारी। उसने तो शुरू में ही बता दी थी, अर चाहे कोई इसी उसी बात होती ना, तो बता देता। मन्नै लागै दोनों खुश है। ये ठीक सै, तो और के चाहिए आपां नै? हाँ। अर मैं कहूँ थी, थारा बेटा धोरै फोन कर ले, उनका इब तो ब्याह हो गया, इब तो आ जा थोड़े से दिन। बेटी, मन्नै फोन करया था, आगली छुट्टी ना दे रहे उसनै। इब नू थोड़ी आ सके है, ड्यूटी नूए थोड़ी चाले है। यो थोड़ी ना होया करे, ब्याह में भी ना आवे, इब भी ना आवे। कोई बात कोनी, आ जाएगा। ओ, जो प्रिया की तिल धागा ल्या री सै तैयार करवा के, काढ दे संदूक में तै। बैठ जा बेटी। बैठ जा। मंजू। हाँ बेबे। बैठ जा बेटी। ना, कोई ना, उरे बैठ जा। तेरे रात में खांसी उठी थी बेटी। छोरा न्यू कह रहा था कि माँ ठंड लाग गई, रात का ब्याह था ना। ठंड तो लाग गई, बता। ऊपर ना पा कर ले बेटा। अरे ठंडा पाणी में काम ना करी बेटी, देख। हमका काम क्यों? कदे लाग गई रे। बोला कि ना थमनै रसोई में खाणा इस तै गलत बनवाया। कम से कम भाई हफ्ता 10 दिन हो जावां आई ना, फिर खाणा बनवाया ए करे बड़ी बेटी। माँ, तू भी कती ए बावली रहगी। हो तो गया हफ्ता भर इसके ब्याह नै, याद भी कोनी के? ए, मैं तो लाडू बांटण पर लाग रही सूं, मेरे तो कोई याद नहीं। हेलो, कौन? हेलो, के बात बावली बूच बणाओ, आवाज कोनी पिछाण में आई? कोनी पिछाण्या के? फोन करण चली गई, उठ के ना, के बात है? ए बेबे, घर क्यां का फोन आ गया होगा। आए माँ, हाँ। घर ते फोन आवे तो म्हारे धोरे बैठ के भी तो बात कर सके है। या तो बात समझ में ना आई। तो बेबे, सारी बात अपने बीच में बैठ के करेगी? कोई बात इसी होवे है, साइड में जाके करनी चाहिए। अच्छा, इब पहले वा साइड में जाके बतलावेगी, इसका मतलब तो फिर ये चुगली हुई। आए मंजू। ना। पढ़ी लिखी है, अनपढ़ कोन्या, इतना तो ज्ञान खुद भी होणा चाहिए। फोन आवे अर काट के न रख दूं। के बेबे? सासरा सै यो, पीहर कोनी। कोई बात कोनी, बालक सै, शर्म आती होगी बोलण में। तेल देख, तेल की धार देख, कुछ तो गड़बड़ पावेगी। तो बड़ी माँ इतनी गड़बड़ कोनी, क्यूँ टेंशन ल्यो हो? कर लेण दे उसने बात, बूझ लेंगे किसका फोन था बेबे। तेरी हिम्मत किस तरह होगी मेरे धोरे फोन करण की? हिम्मत है? हिम्मत तो मेरी बहुत किमे करण की है। मेरी बात सुन, रिश्ता होया ना जब कह दी थी तेरे तै, अक आज के बाद तेरा और मेरा कोई वास्ता नहीं है। और आपां एक नॉर्मल फ्रेंड थे, तू बात ने इतनी आगे क्यों बढ़ाण लाग रहा है? तो जब दोनों की शुरुआत हुई थी ना, तो दोनों की हाँ थी। अर या तन्ने एकली ने खत्म कर दिया, मन्ने कोनी खत्म करया यो वास्ता। के हाँ थी? मन्ने आज लग कही अक मैं तेरे ते प्यार करूँ, मैं तेरे ते ब्याह करूंगी? लेकिन मन्ने कितनी बार कही थी। फिर मन्ने हर बार मना ए करी थी, समझा? तू धक्के ते मेरे पीछे पड़ रहा था। धक्का कोनी था, किमे न किमे बात थी वा। मेरी बात सुन ले, आज के बाद मेरे फोन पर फोन नहीं कर देगा। मैं फोन करूंगा, अर इब काल तो दो बार में ठाया है, या अगली बार एक बार में ठा लिए। नहीं। नहीं तो भूंडली खराब माटी कर दूंगा। तू चाहवे के है, वा बता दे। मैं के चाहूँ, या बात तो तन्ने भी बेरा था। दीपक, मेरा ब्याह हो गया इब, और मैं सासरे में हूँ। जब उरे इन बातां की थोड़ी भी भनक लाग गई ना, तो तन्ने ना बेरा के ते के हो जाएगा। आड़े भनक कोनी लाग गया, मन्ने तेरा सासरा पूरा बेरा पाड़ लिया। किसे दिन मैं खुद ही भनक कर दूंगा, और तू आप आ जाएगी उड़े ते भाजी भाजी। ना ना, तू इसा काम कदे ना करिए। राजे नाम होगा उसका, राजे नाम है ना। हेलो। हाँ। के मन्ने रोकी दिखावे है कि कोई खड़्या सारे? करमां ने रोऊं अपणे ने। करमां ने तो मैं रोऊं हूँ, तू के रोवे है? तै तो बंदड़ी बन के चली गई। तो दीपक, मेरा तेरी तरफ कदे कोई अट्रैक्शन कोनी होया कि मैं तेरे ते ब्याह करूं। तो न्यू रिश्ते थोड़ी होया करे जबरदस्ती। तो के था वो, हर बात में तन्ने मैं याद आया करता, कोई काम होंदा तो मन्ने याद करया करती। अच्छा, इसका मतलब मैं तेरे ते ब्याह कर लूं? जद तेरा रिश्ता होया तो तन्ने क्यों कोनी याद आया मैं? तू फोन काट दे, कोई आ जाएगा ना तो। फोन, हेलो। स्विच ऑफ कर दे। क्यूकर पैंडा छुटाऊं इसते? अर जब वो उरा आ गया तो राज ने क्यूकर यकीन दिलाऊंगी मैं? फिर तो वो गलत समझेगा ना। ना, मैं राज ते बहुत प्यार करूँ हूँ, और मैं इसा कदे कोनी होण दूँ कि म्हारा रिश्ता खराब होवे। अरे शेयर मार्केट आला के ढंग रहेगा? राजवीर, वो भी फोन में लाग्या रहे बेटा। आजा माँ, बस नू ही लाग रहा था। बेटा, एक बात बताऊं तन्ने? हाँ, बताओ। तेरली चाची और मैं बैठे थे, और तेरी भाभी बैठी थी, और भाई बहू म्हारे धोरे आके ना बैठी थी। और फोन आ गया, बेरा नी किसका, एकदम तो उठ के ना चल ली वा। और भाई, न्यू नहीं जाण किसका फोन है, बाकी फोन घर का नहीं था, और किसे का था। हो गया, किसी भाईली का होगा। बेटा, मैं तो बूझूं कोनी या बात, थोड़ा मेरे तो डाउट हो रही है, बूझिए। जो थारे बीच में तो उठ गई? हाँ, उठ के ना गई। अच्छा। हाँ, और एक और न्यू के ना बात करी है, इब हमने के सुणा के कहवे थी, बाकी बूझिए बेटा। ठीक सै माँ, बूझूंगा मैं। हाँ, और थोड़ा हाँ बाहर भीतर हांड फिर के न्यू देख लिए भाई, कोई रह गया हो तेरा यार दोस्त, उनका माँ भाई मिठाई रह रही है कुछ, मैं भिजवा दूंगी। ठीक है माँ, ठीक है। हाँ, ठीक सै ना? और के, उठ ले, काम लाग जा। हाँ, ठीक सै, आऊँ। नहा लिया? हाँ, नहा लिया मैं। शायद घड़ी बहू के धोरे बैठ जाया कर, उसने भी मौका ना मिला अक फोन करण का, किसे का आया, न्यू तो जाण पाटे किसका फोन आया है, उसका जीजा का आ गया हो, उसकी भाणां का आ गया हो, उसके माँ बाप का आ गया हो, थोड़ा सा ध्यान राख बेटा। ठीक सै माँ, मैं कर लूँगा पता मैं। स्याणा बेटा है ना। हाँ। ठीक सै, मैं जा सूं। ठीक सै। किसका फोन हो सकै है? कदी उससे छोरे का तो ना है? कदी प्रिया ने मेरे तै बताई ना हो। बात का तो बेरा पाड़ना पड़ेगा, कदी बात घणी बढ़ जा अर मेरे हाथ तै निकल जा। भाभी। हाँ राज, के हो गया? मन्नै आप तै एक बात करणी है। हाँ बता, के बात सै? प्रिया धोरै कोई फोन फान आवै ना, तो निगाह राखिए थोड़ी। फोन फान आवै तो निगाह रखूं, के बात होगी? बड़ी माँ कह रही थी मेरे तै कि हम ऊपर छात के ऊपर बैठे थे अर प्रिया फोन लेके साइड में चली गई, बेरा किसका फोन आया था। हाँ तो जब तो मैं भी बैठी थी, मन्नै भी देखी थी, गई तो थी वा साइड में। किसका फोन था? मन्नै तो ना बेरा, वा तो चली गई थी फोन आंदे ही। बस नू कही थी हेलो कौन, अर फेर चली गई साइड में बात करण। मैं आप तै नू ही कह रहा हूँ कि जब भी किसी का फोन आवै ना, तो थोड़ी ही चेत में रहियो। ठीक सै, ध्यान राख लूंगी, और के करूं? ठीक सै। के बात होगी, इतनी टेंशन में क्यों हो रहे हो? मन्नै तो दाऊ ठीक लागै है वा, उसमें कोई कमी कोनी लागती। फोन आया था तो पूछ लेते किसका फोन सै। अरे तो नू बूझणा अच्छे थोड़ी लागै है, बिना बात नू कह मेरे ऊपर शक करे है। हाँ, या भी बात ठीक कहो। हाँ, तो भूंडली सोच के चालै ना, के बेरा कोई गलत फोन हो अर आपां नै पता लग जा तो टेम सिर आपां अपना दाबा दाब ल्यां। ठीक सै, मैं ध्यान रखूंगी। ठीक सै ना? ठीक सै। कर ल्यो काम। किधर रह गया वो? बालकां नै बेरा नी किधर दिया। के हो गया माँ? आए, वा चैन थी, बेरा नी कित गई। ए माँ, चैन तो पा जाएगी, मन्नै तेरे तै एक जरूरी बात करणी सै। के बात? के हो गया? आज राज नै मेरे तै न्यू कही सै, प्रिया पै नजर राख्या कर। क्यां तै, इसी के बात होगी जो नजर राखै? तन्नै बेरा है, बड़ी माँ तो निचलाई टिकै कोनी, उसनै बता दी राज तै अक प्रिया का फोन आया था अर फेर वा साइड में जाके बात करण लाग गी। या छोटी सी बात। हाँ। या बेबे भी पागल हो रही है, घरक्यां का फोन था, इसमें नजर के राखै? अर माँ, वो भी तू क्यूकर कह सकै घरक्यां का फोन था, तन्नै बूझ ली उसतै? ए, पूछी तो कोनी, अर आपां पूछांगे तो अच्छे लागेंगे के, हैं? फेर एक बात बता, नया नया रिश्ता बण्या है इनका। अर राज भी ठीक कह सै, जै किमे बात होगी तो सुणांगे तो बेरा तो पाट ए जागा, पर वा ए बात सै कि किसे की निगरानी राखी जा है? कती भी नहीं। अर वा नू सोचेगी, मैं किसी और के घर में आ रही हूँ, अपना घर थोड़ी लागेगा इसनै। ए माँ, जब ए तो कहूँ सूं, एक बार तू करड़ा मन करके प्रिया तै बूझ ले, अक बेटी उस दिन किसका फोन आ रहा था? हाँ, असली में मन्नै तो सासू बणा दे तू, है ना? उसके मन में नू ए आओगी, माँ कोनी सास सै, मैं कोनी पूछूं। अर बेटी, जै थारे मन में या ए बात सै कि किमे और चाल रहा है, तो तू ए पूछ ले। जेठानी सै तू, भाण बराबर है, एक दोस्त की तरियां पूछ ले। मैं ही बूझूं, तू कोन बूझै? ना बेटी, मैं ना पूछूं। ठीक सै, बात बात में भुला चुपला के बूझूंगी कि किसका फोन था, हैं? पूछ ले, अर बाकी शक करना ना अच्छी बात ना होंदी। ठीक सै, तो यो काम पाछै कर लिए, चाल रोटी बण रही है, रोटी खा ले, इसनै तो मैं धरूं उठा के। ये वा चैन टोहूं थी मेरी। पाछै टोह ल्यांगे, इसी के सोने की थी। ठीक सै, मैं बूझूंगी। आजा, मैं तेरे तै कही थी ना कि किवाड़ दिखा के ल्याऊंगी, काले आज दिखा ल्याऊं। देख, उरै गोबर गेरया करां अर गोसे भी उरै थाप ल्यां सां, ठीक सै ना? अर अपणे ये डांगर सैं, घणे डांगर भी कोन्या। बस एक ए भैंस है। और के? ठीक। अच्छा प्रिया, तेरा जी लाग गया उरै बेबे? हाँ, हाँ, जी क्यों ना लागे था। और माँ बाबू तै बात होई थी? हाँ, होई थी, एक बार तो हो ही ले हैं दिन में। सब ठीक सै? सब ठीक है। के बात? उननै भी चिंता हो रही होगी कि प्रिया का जी लाग गया कि ना लाग गया, पूछदे होंगे। हाँ, हाँ, पूछे तो थे, पर मन्नै माँ तै बता दी कि ना माँ, उरै सब बहुत अच्छे हैं और मेरा बहुत ध्यान रखैं हैं। अच्छा प्रिया, देख, तू मन्नै जिठाणी ना समझिए, मैं तेरी बेबे हूँ बड्डी। हाँ, हाँ, मैं आपनै बेबे समझूं हूँ और एक दोस्त भी बढ़िया। हाँ, तो बेबे, एक दोस्त होने के नाते मैं तेरे तै एक बात बूझूं, साची साची बताओगी? देख, उस दिन आपां ऊपर बैठे थे छात पै गाम में, बड़ी माँ तन्नै नीचे तै ल्याई थी अर तेरा फोन आया था, तो मन्नै बेबे न्यू बता, फोन आया तो तू साइड में बात करे थी जाके, किसका फोन था? वो मैं, वो ब्याह तै पहले काम करया करती ना, छोटा मोटा न्यू एक कोई कंपनी का, तो वो उनका फोन था। वे न्यू कहवै थे कि एकदम तै न्यू नौकरी छोड़ दी, तो जो पहले के पैसे अटक रहे थे, वे भी ना मिलेंगे। फिर मन्नै करी थी आपके देवर तै बात, तो वे न्यू बोले, "कोई बात ना, इन्नै जरूरत कोनी पीसां की, रहण दे तू।" तो डर क्यों रही है तू? ना, मैं सोची कभी आपनै बुरा लगे कि तू कंपनी में भी काम करया करती। ना, ना। वो तो बस मैं थोड़ी इनकम के लिए। एक बात बता बेबे, पहले करया करती ना, इब थोड़ी ना करै है। और तो किमे बात कोनी ना? ना, ना, और के बात होती? तो ठीक सै प्रिया, एक बात और मान ले मेरी, कदे फोन आवै ना, तू म्हारै आगै ही बात कर लिया कर, थोड़ा अच्छा ना लागै। माँ नै, बड़ी माँ नै, उनके विचार थोड़े अलग हैं, खुले विचारां की कोनी वे। अच्छा, अच्छा, न्यू बात है। हाँ। कोई ना, अगर तो फोन फान आवैगा ना, तो मैं थारै आगै बात कर लिया करूंगी सब तै। हाँ, इतनी तो तू भी समझदार, देख, अच्छा कोनी लागै। हाँ, हाँ, मैं समझ गई जो तम कहना चाहो। चल, चल ना, इब देख लिया तन्नै। हाँ, चल। काल आवांगे, आजा। आजा, आजा। वो सूट कित गया? दीपक का फोन है तो। हेलो। तू मेरे धोरै फोन ना करया कर। के चाहवै है, न्यू बता दे। मैं तन्नै चाहूँ हूँ, कितनी बार बताऊँ या बात? पर मैं तन्नै ना चाहती, कितनी बार समझाऊं तन्नै? मेरे या समझ में आवै कोनी, बस तन्नै ही समझना पड़ेगा कि मैं तन्नै चाहूँ। तू मेरा पैंडा छोड़ दे, बहुत दिन हो गए हैं, समझ गया? कोई गुड़िया गुड़िया खेल कोनी ना, पैंडा छोड़ दे। तू तो बात इसी करै ज्यूकर मन्नै तेरे गेल्या ब्याह कर राख्या हो। तन्नै मेरे गेल्या ब्याह करना था ना। मेरी बात सुन, आज के बाद इस फोन पे फोन ना कर दिए, बहुत हो गए तेरी, ना मैं पुलिस कंप्लेन करवाऊंगी। किमे करना वो कर लिए। तू के चाहवै है, मेरे तै न्यू बता दे। मैं मेरी माँ। किसका फोन था यो? माँ, ना, किसे का कोनी था। बतावै कोनी, बता किसका फोन था? माँ, माँ। किसका फोन? माँ। तन्नै माड़ी सी शर्म ना आती? हाँ? हमने तेरी सीआईडी शुरू में ही देख ली थी। माँ, मेरी कोई गलती कोनी। घणी मत ना बोल। इब किसका फोन था? यो फोन बता, ना तेरे खसम नै बताऊंगी। ना माँ। हाँ? हाय, मैं तो तन्नै सीधी समझूं थी, अर तू इसी लिकड़ी। माँ। के हो रहा है माँ? सारे इसनै क्यों मारण लाग रहे हो? माँ। के बात होगी? कोई भी बताओ भी गा। बात है। बस घणा है ना सर का पाणी उतर गया है। आज मन्नै है ना इसकी हकीकत पकड़ ली है। हकीकत पकड़ ली? के बात हुई माँ, तू बता दे। बेटी, बेरा ना किस छोरा तै बात करै है। छोरा तै बात करै थी? हाँ। थमने सुनी सै, किस तै बात करै थी? मन्नै सुनी है बेटा, मार सुन ला। हमने सुनी है। आए प्रिया, सच्ची कही ये? किसे छोरे का फोन आ रहा था तेरे फोन पे? हे बेबे, तेरे तै या उम्मीद ना थी। बता दे। मैं उस छोरे नै बुलाऊं। राज, ओ छोरे। चमड़ी नै तारूंगी। आ ना, सुनता कोनी। सुन। क्या हो गया माँ? पूछ ले अपनी बहू तै। क्या हो गया? जो उस दिन बताई थी ना, वा सच्ची थी, झूठी नहीं थी। आज वो ए काम है जिस दिन था उस दिन। राज, प्रिया आज किसे छोरे तै बात करे थी, अर बड़ी माँ नै अर माँ नै अपने कानां तै सुनी सै, अर प्रिया हाँ भी भरे सै। कौण सै बता? वो धक्के तै पीछे पड़ रहा है मेरे, मन्नै इसी उसी कोई बात ना करी। एक हाथ तै ताली ना बाजा करे, आगी बात समझ में? तू न्यू कर, उसनै मेरै बुला। हाँ, आप भी न्यू किस तरह करो? तन्नै मेरी ना सुनी, मैं के कह रहा हूँ, उस छोरी नै आड़ै बुला। पर वो उरै किस तरह आवैगा? चाहे कुछ भी बहाना बना, उस धोरै फोन मिला। ले। सूधी छिपकली माच्छर घणे खा। हेलो दीपक, वो मन्नै एक बार तेरे तै मिलना है, तू घर नै आ जा। बस मिलना है, बात है कोई जरूरी, आ जा तू। ना, घर में कोई कोनी। के बोल्या? हाँ बे। प्रिया, तू इसी लिकड़ेगी बेबे, मन्नै नहीं सोची थी। बेटा, पर घर नै बुलावांगे, तेरा तरारा डटै नहीं गा, ठीक है? इब तो बेबे बुलाण दे नै, न्यू तो बेरा पाट गया इसनै के छोरा तै बात कर रही थी। बड़ी माँ, हमनै भी चिंता सै, एक बार रुक जाओ। मेरी वाट देखै थी ना, जद गेट खोली बैठी है। मन्ने बेरा था, एक दिन तू मेरी बात मानेगी। मन्ने बेरा था, कदी न कदी तू मेरे थ्या होगा। के सांग कर राख्या यो? सांग थी। बैठ आराम तै। जीजा घर ना आया है, इतनी खातिरदारी तो बणै है। इसका क्यों मारै सै? गलती तो तेरी लुगाई की सै। माँ, गलती इस कमीण की है। बेटा, सारी गलती छोरा की भी नहीं सै, इसमें गलती तेरी लुगाई की भी सै। एक हाथ ताली कदे नहीं बाजती है। माँ, प्रिया ने मेरे तै ब्याह आले दिन बता दी थी कि यो इसका जबरदस्ती पीछे पड़ रहा है, और गलती इससे की है सै। फिर आओ। छोरा, ठहर, तू रो ले एक बारी। तेरा माड़ी सी भी शर्म कोनी। न्यू तो देखा भाई, किसे की बाण बेटी सै या, और इसका ब्याह टेक दिया, और भी ब्याह दिया, तेरा भाण कोनी, बड़ी माँ। कोनी। म्हारे बीच कोई गलत रिश्ता नहीं था, फिर भी ये धक्के ते पीछे पड़ रहा था, बोलता क्यों ना? अरे, इब भी गिण रहा सै, इब भी गिण रहा सै, गलती नहीं मानता। बता, राजी राजी मानेगा अक आड़े मार खा के जाएगा? भाई राज, भाई, मन्ने माफ कर दो। इस बेबे के पायां में पड़े, भतेरी होगी। मन्ने अरे कर, और इतनी माफी। चले जा मेरी नजरां आगे तै। मन्ने दिख जाइए, म्हारे घर का लखा मत ना जाइए, धरती पर तै खो दूंगी। बड़ी माँ, गलती तो अपनी तीनवां की भी सै। आपां ने प्रिया समझण में गलती कर दी। बेटी, वो टिंगर धमकाणा जरूरी था। ले ली गादड़ी रे पट पड़ा, फेर भाज्या आवै। बेबे, म्हारी भी गलती है, हमने इस पर भरोसा कोनी करया बिल्कुल भी। बेटी, माफ कर दे। माँ, माफी ना मांगो, धन्यवाद तो मैं करूँ आपका, जो इतना भागवान बेटा आपने मेरे ते दे दिया। बेबे, गलती तो जब हो इसने ना बताई हो, इसने बता दी थी, हामी भर ली थी। प्रिया, बेबे, मन्ने भी माफ कर दे। किसी बात करे बेबे, माफी मांग के मन्ने शर्मिंदा ना करे। और आपका बहुत बहुत धन्यवाद जो आपने मैं समझी। कोई बात कोनी बावली। बेटा, रल मिल के ना रहो, गलती तो अच्छा अच्छा तो हो जाया करे, उस गलती ना माफ करो एक बारी, जो बीरबानी अपना घर बसा जावे। और माँ, इसकी तो किम गलती ए कोन थी, न्यू बता, ब्याह ते पहले किसे ते बात कर ले और फिर वो गले घल जा, तो उसका के रहा? या तो लुगाई जात होगी। लाग के बांगड़े, टूट के गया साला। माँ, या भी म्हारी प्लानिंग थी। अरे माँ, हर एक इस बात ने ना समझता, बहुतां के साथ हो जाए ऐसा, पर उन छोरियां की जिंदगी खराब होया करे, सवरा ना करे। ठीक कहूँ ना? हाँ बेबे, तू ठीक कह सै। बेटी प्रिया, ये समझण की बात हो है, तू समझदार सै, अर हमने माफ कर दी।